लगा, लगा, जल्दी लगा। देखा। हेलो, ए बेटा, हेलो। लगान तो दे, पहली कान लग दे थी। हेलो। हेलो, हाँ बेटा। हाँ, पाँव परत हँव। Hello, hello. अच्छा, पाँव परत हँव बेटा। पाँव परत हे वो। पाँव परत हँव, पाँव परत हँव। कोन अपन बेटा पाँव परत हे? मोर वक्त के। अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। ते यार अब्बड़ दिन होगे जा, 10 साल तक लौट के नहीं देखत हस भाई घर ला। हमन कैसे जिंदगी बिताते तेला हमन जानबो। यहाँ तोर दाई के तबियत अब्बड़ खराब रहथे अउ महूँ तो साले चानी बुत्ती होगे कन, थक गे हँव बेटा। हाँ बाबू, ठीक है। हाँ बेटा, एक कन घर आ जाते रे, अब बहुत दिन होगे, कत्तिक कमाबे बेटा, बुढ़ापा सहारा बनबे के तोला बिहाय रहेन बेटा। देती। हेलो, हाँ बेटा, कब आत हस गा? हाँ माँ, पाँव परत हँव। हाँ माँ, मैं काली घर आवत हँव, ठीक है? हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ, हाँ। अउ माँ, तुँहर बर एक सरप्राइज का हवे। पाइस बेटा? कुछु नहीं, वो लानहूँ तो देखबे। अच्छा, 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 अच्छा। हाँ बेटा, ठीक है, आबे, हाँ। अउ सुन ना बेटा, हेलो, हेलो, का होगे? बेटा हे ना, काली आहूँ किहिस हे मोर त। ए भैरा, ए भैरा, हैं? चला मोर सन बुता करा लाग बेसी। मोर सोना बेटा, मोर राजा बेटा, मोर लइका अवइया हवे आज त। लइका? काकर लइका? हाँ, लइका, मोर लइका अवइया हे गा आज। आज आने वाला है? हाँ, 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 हाँ। हे भगवान, लइका आज आथे, तुम अभी बता दे। त आज लइका आथे त आज बताहूँ का, कब बताहूँ मैं? पक्का आ जाही? हाँ, पक्का ही आज लइका मोर, पक्का। भैया बताइस कि नहीं बताइस ते हा? हाँ गा, बता डारे हँव लइका आथे कि केता। हे भगवान, इसने समय मोला बतात हे। अब भैया ला तो भौजी के साथ में रहना चाहिए इसने समय में। ये आदमी ना बिल्कुल गड़बड़ है। रुक भौजी, फोन लगा के मैं। ये काम ला पहली करना जरूरी रथे गा। 102। हेलो, महतारी एक्सप्रेस। खालेपारा में, खालेपारा में हमर घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमर घर। हाँ, हाँ, हाँ। मइके में रहो या ससुराल में, जचकी के रक्षण अस्पताल में। माँ, मैं आ गे वो। हे हमर राजा बेटा, अउ तोरो सरप्राइज घलो लाने हँव। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। आ जा। हेलो माँ जी, हाय, नमस्ते। हे भगवान, मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया, कैसे कर डारे बेटा? ओतका दिन ले गाँव जा रहे हो, तो हमन इसने ठग-ठुगा के तो ब्याह कर डारे। हे भगवान, मैं लुट गया, मैं का मुँह देखाहूँ समाज ला, गाँव घर वाला। हमन दुख जटिक बकी के, बस धरम ला करे, जगन करम करे, तो धरम ला कर दे, वो कहा दे, तो लोग का ब्याह कर डारे, मैं कैसे करूँगा? अरे चुप रह ना, वो अब तो सब इसने करथे, आज के जमाना इसने हो गए। वो नहीं करता, वो कहा रहता, दिमाग खराब करके। चुप जाओ रहो, हमारे साथ रही हो। मैं सामान लेकर आता हूँ। कहाँ हो, चिल्लात का बसते हो? हेलो ससुर जी, नमस्ते, हाय। ए, नोनी कौन है? का होगे करत हे? देखो, टूरा ब्याह करके लान डारे होती ले। पोरवा कथा के कैसे कैसे करत हे, तो ओकरे में मन कमा खा बजाओ कि कहा था, तो बेचारा और टूरी का दूरा के लान डारे। त मोटर मोटर देखो तो माला लगू पहिने रहिसे, ओला वो तो कम से माला लाने जाए। का होगे भौजी, अब्बड़ चिल्लम चोट करत हो तुमन हा? हाय। ये देख ना भाई रे, ब्याह कर पूरा लान डारे घर में, कैसे करोगे वो? शादी? तो रोना हो गया। कौन हेला लाने हे? तोरा के ना हिम्मत, भौजी कहा रे, दूसरा ये शादी कर लिया। भौजी धोखा देता। और का मारा था, तो चुप, चुप, भौजी, चुप, चुप, मत जा। दिमाग कर। मैं नहीं हूँ। Oh my God! क्या कर रहे हो आप लोग? झगड़े मत करो। मैं बड़ा, बड़ा जवान, जवान लड़का हवे, अपने नाम पर नहीं तो जवान से रहता। वो हनी हाथ कैसे कर सकते हैं? ते चुप, चुप ना, भौजी दिमाग खराब मत कर, मत है। अरे यार, देखा तैसे, तैसे कर। ये उम्र में नहीं बोलता, जवानी कहाँ? दिमाग खराब। पता है भौजी साहब का होने वाला है? का खुशखबरी देने वाला है? चला देते हैं। एक लड़का ना। कोते, कोते लइका होही। ये हा बिहाव करके लाने, तेला कहा तुम्हें हम? एला का मार रहे थे, रोगा का बिहाव करे, मोला मार, दिमाग दिमाग खराब आंता था, साले सब भैरव समझत रहता है। अच्छा ना छोड़ो कभी। ये शादी के प्लान है? तो? बहुत बढ़िया बात है, बहुत खुशी की बात है। ये दे, भोज के घलो आ गे, अउ तोर दाई के लइका घलो आने वाला है आज ना वो? Oh my God, pregnant! कैसे गोठाथस गा? हाँ वो, हाँ माँ, तेहा तो कहे आज मोर लइका वही है, मैं ते तू दोनों घलो फोन कर दे, आ तो ये महतारी एक्सप्रेस है। ए निपोरवा का करके, ये लइका ला आथे घर में, आथे ला कहे, अंते के तंते समझथस भैरा का करके, निपोरवा का करके। ते तो लइका हवा देबे, 108 ला कॉल करे हंव कथंव, तुम 102 ला करे हंव कथंव, वापस भेज ओला। मैं छापड़ छापड़ लगाथंव, ते तो समझे तो साला। चल बेटी, ते एती आवो, एती आवो। ए, भैरा काका है ना? हाँ, चलिए।